जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के नए वीडियो में। तो संगवारी हो, आज हरे गरु भात, तो आज हरे हमर माँ गाँव के बाजार, तो हमन बाजार जावत हवन, करेला अउ लेबो सब्जी। तो संगवारी हो, अभी जात हवन बाजार, तो ब्लॉग में बने रहू संगवारी हो। तो चलो बाजार में। तो संगवारी हो, एदे बाजार हमन पहुँच गेन। एदे बाजार। हैं? मैं कहा परसों आहो शाम को। एदे संगवारी हो, एदे बाजार पहुँच गेन। एदे अभी सब्जी लेबो संगवारी हो, अभी सब्जी नी ले हन। दादी का देखा नहीं बैठी है। माँ कहाँ चल दिस? बाहर दे माँ। संगवारी हो, एकर मस्त मस्त एदे कपड़ा, एदे कपड़ा वाले आहे। अउ मोर माँ आलू लेवत हे एती बर, आलू पहली ले लेथन। एदे, एदे संगवारी हो, एदे बाजार लगे हे बे, अउ दिखात जाहूँ संगवारी हो। संगवारी हो, टमाटर मन ला देखो, मस्त दिखत हे, लाल लाल बंधी हरे, करेला हरे। अभी करेला लेबो, भांटा हरे, एदे मस्त मस्त हे। अभी आलू लेथे माँ ह, अभी अउ लेबो सब्जी। का खाबे चेतना ते ह? गुपचुप खाबे? संगवारी, हमन एती बर आ गेन आलू लेके। देखो, करेला तो दी जगह रहिस ना, ओ हमन आलू ले हन नहीं, दी जगह, ए दो करेला हे दे। दे संगवारी हो, माँ करेला लिही। संगवारी हो, एदे माँ करेला लेवत हेबे। आज करू भात हे ना, त आज करेला लेत हेबे माँ ह एदे। संगवारी हो, एदे माँ एकर बरबट्टी लेत हेबे। अब एदे बरबट्टी लीस हेबे, काला वाले बरबट्टी। चल, चल बेटा। संगवारी हो, एदे माँ मुनगा लेथे जगह, करेला लीसे, बरबट्टी लीसे, मुनगा लीसे, एदे मुनगा लेथे बे जगह। संगवारी हो, एदे टमाटर लेत हवन, एदे मोर बाबू, एदे माँ टमाटर लेत हे संगवारी हो, छांटहू अभी। संगवारी हो, अब बड़े मिर्चा लेबो एदे भजिया बर, एदे बड़े मिर्चा छांटत हे। एदे एती बर सब्जी बड़े भी हे संगवारी हो, बाजार ह एकदम छोटे भी नहीं हे, एदे बहुत बड़े हेबे बाजार ह, एदे एकदम छोटे भी नहीं हे। अभी माँ ह मिर्चा लेत हेबे एदे। संगवारी हो, एदे मोर बाबू टमाटर छांटत हे लूहूँ कहिके। अउ एदे मोर भतीजिन हरे, अउ माँ हरे, अउ मैं आ हवन। एदे टमाटर छांटत हे। संगवारी हो, ओदे का मोर माँ मिर्चा लेवत हेबे। हमन एकर आ गेन, एकदम गर्मी लग गे घूमत घूमत। माँ ह मिर्चा लेथे ओ जगह, तहन घर जाबो, खाए बर खउआ लेबो, फिर घर जाबो। संगवारी हो, यहाँ पास गुपचुप वाले हेबे, गुपचुप लेबो या समोसा या आलू भजिया कुछ लेबो, तो अभी लेबो संगवारी हो, तो ब्लॉग में बने रहू संगवारी हो। संगवारी हो, एदे ये वाले कर आ गे हे, समोसा भजिया वाले कर, एदे ले हाबिस, लीसे माँ, एदे खउआ वाले कर, एदे। संगवारी हो, एदे चप्पल वाले आहे बे, मस्त मस्त। संगवारी हो, हमन बाजार ले ले डरेन सब्जी, अब घर जात हवन। थकासी लग गे, गर्मी भी लग गे संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो अगर अच्छा लगिस होही तो मोर वीडियो ला लाइक कर दू, और चैनल पर नवा हो ते मन जरूर से सब्सक्राइब कर दू। तो अभी घर जात हवन रास्ता में, तो संगवारी हो, तब तक अब मिलथन अउ अगले वीडियो में। तो तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।